दिसंबर महीना और खुशी भइले दुनिया जहानावा चढ़ते दिसंबर महीना दिसंबर महीनावा दिसंबर महीनावा दिसंबर महीनावा दिसंबर महीनावा और जहनम लिहले सुमर महानावा चढ़ते दिसंबर महीनावा और जहनम लिहले सुमर महानावा चढ़ते दिसंबर महीनावा चढ़ते दिसंबर महीना और खुशी भइले दुनिया जहानावा चढ़ते दिसंबर महीना और जहनम लिहले सुमर महानावा चढ़ते दिसंबर महीना मरियम मैया रहली जे कनिया कुमारी महना हृदय साफ रखली रहली संसाकारी अरे स्वर्ग दूत दिहले दरसनावा चढ़ते दिसंबर महीना अरे खुशी भइले दुनिया जहानावा चढ़ते दिसंबर महीना और जहनम लिहले सुमर महानावा चढ़ते दिसंबर महीना आज खुशियाँ मनाबो सभे होई के मगन में जगमगा दीपक चमके प्रभु के भवन में आज प्रभु जी के देवो सब बधाइया चढ़ते दिसंबर महीना आज प्रभु यीशु लिहले जन्मवा चढ़ते दिसंबर महीना आज प्रभु मोरा लिहले जन्मवा चढ़ते दिसंबर महीना और सोहना लिखे गीतिया गावे अखिलेश हो प्रभु के जन्म भैया काटा मिली केक हो और झूमताते दुनिया जहानावा चढ़ते दिसंबर महीना